बड़का समाचार के बाद अब बेरा हे खबर छत्तीसा के। देश अउ प्रदेश म कई अइसन धार्मिक जगह हे, जिहां लोगन देवी देवता ले अपन बर मन्नत मांगथे। फेर सूरजपुर जिला के खोपा धाम अइसे जगह, जिहां दानव के पूजा करे जाथे। मान्यता हे कि ए दरबार ले कोनो भी खाली हाथ वापस नइ जावय अउ मन्नत पूरा होए म इहां बकरा मुर्गा के बलि दिए जाथे अउ शराब चढ़ाए जाथे। कइसे हे ए धाम अउ का हे एकर मान्यता, आवा देखथन हमर एक खास रिपोर्ट म। ए श्रद्धालु मन के भीड़, मन्नत बर बंधे नारियल, धागा अउ ए पूजा पाठ के माहौल। जी हाँ, ए स्थान म पूजा होवत हे। फेर ए पूजा कोनो देवी देवता के नइ हे, बल्कि दानव के होवत हे। स्थानीय लोगन एला दानव देवता के नाम ले जानथे। एकर स्थापना खोपा गांव म करे गए हे। एखर सेती ए धाम ला खोपा धाम भी कहे जाथे। एकर पाछू के कहानी भी बहुत दिलचस्प हे। बताए जाथे कि बकासुर नाम के दानव खोपा गांव के तीर ले गुजरत नदी म रहत रहिस। दानव बकासुर गांव के एक बैगा जाति के युवक ले प्रसन्न होके गांव के बाहिर एक स्थान म रहे लगिस अउ अपन पूजा बर ओहा बैगा जाति के लोगन ला ही स्वीकृति प्रदान करिस। यही कारण हे कि इहां पूजा कोनो पंडित नहीं, बल्कि बैगा ही करथे। तब ले आज तक ए स्थल आस्था के केंद्र बने हुए हे। एक गाड़ा में पूरा इहाँ लाइन के पूरा इहाँ धाम बनाइन। अउ धाम बनाए के जो भी यात्री आवत हैं दुखी, 10 साल, 2 साल, 3 साल, 4 साल, 5 साल, बीसों साल के रोगी आवत हैं। देवता से मांग के जात हैं पहिले नरियर, अगरबत्ती, गुड़, घी, चावल, दारू धरना में। ओकर पूरा होइगी तो बख्शीश रोगिया ह कहे रथे कि मैं नरियर चढ़ाहूँ, फूल चढ़ाहूँ, बकरा चढ़ाहूँ, सोना चढ़ाहूँ, चांदी चढ़ाहूँ, पैसा चढ़ाहूँ, वो स्वयं वो रोगिया बोलता है। वो ठीक हो जाथे तो लाइन के बलि इहाँ चढ़ाता है। ज्यादा दिन नहीं होइसे, मोके तो अभी 50 साल होइसे इहाँ पूजा करे ले। अउ मोर दादा तो परंपरा करत आइन हे शुरू ले, जब ले वहाँ नदी ले आइन हे, जब ले पूजा हम ही लोग कर रहे हैं, और आज भी करेंगे। कहाँ कहाँ से श्रद्धालु आते हैं? श्रद्धालु बहुत बहुत दूरिया ले आते हैं। ये आज गई विश्व ले आते हैं, चारों खूंट, दिल्ली, कलकत्ता, बॉम्बे तक। अनारस बनारस तो लगल है ठावे, चारों धाम से आते हैं यहाँ पूजा करने। आप मन ला बता दिन कि इहाँ के पूजा के तरीका अलग हे। पहिली इहाँ नारियल, तेल, सुपारी के संग पूजा कर लोगन मन मन्नत मांगथे। मन्नत पूरा होए म बकरा, मुर्गा अउ शराब के प्रसाद चढ़ाए जाथे। ए स्थान म पाछू कई सौ बछर ले पूजा होवत हे, फेर आज तक मंदिर के निर्माण नइ कराए गइस। जानकार मन के अनुसार खोपा देवता ह स्थापित होए ले पहिली बोले रहिस कि मोर मंदिर झन बनाहू, ताकि मैं ह चार दीवार म कैद होए के बजाय स्वतंत्र रहि सकौं। इहाँ मंदिर म महिला मन आथे जरूर, फेर ओमन इहाँ के प्रसाद नइ खा सकय। संगे संग इहाँ प्रसाद ला घर भी नइ ले जा सकय। परंपरा मतलब चली आ रही है यहाँ पे। ये मतलब जागृत देवता है। तो जो भी मन्नतें होती हैं, वो तो पूरी होती है। और हम तो देखते आ रहे हैं, हम जितनी मन्नत की है, हमारी तो पूरी हुई है आज तक। यहाँ तो मतलब 100% ही विश्वास है पूरा। ये आपको जानकारी है कि ये एक दानव है और दानव की पूजा होती है, कैसे? ये एक अपने आप में एक अजूबा है कि एक दानव पे आस्था है और उसको आस्था पे खरा उतरते हैं दानव और सबकी मन्नतें पूरी करते हैं। हाँ। क्या जानते हैं? ये मतलब दानव तो नहीं बोल सकते, देवता ही बोलेंगे उसको। बोल सकते हैं, वही बोलते हैं। हाँ, दानव ही बोलते हैं, लेकिन ये सबकी मन्नतें पूरी करते हैं। 12 साल से यहाँ आ रहा हूँ और जो भी मन्नतें हुई तो वो तो पूरी हुई है। पाछू कतको बछर ले ए श्रद्धालु मन के आस्था के केंद्र हे। इहाँ हर समय श्रद्धालु मन के भीड़ लगे रहिथे। छत्तीसगढ़ समेत दूसर प्रदेश के श्रद्धालु मन भी इहाँ अपन मन्नत मांगे बर पहुँचथे। श्रद्धालु के मानी त ए दर ले कोनो खाली हाथ वापस नइ जाथे। यहाँ अद्भुत शक्ति है। अगर किसी को फांसी लगने वाला हो और आदमी अगर यहाँ पे आके अब ध्यान लगा दे मालिक के पास, तो ये गारंटी कि उसका फांसी कट जाएगा। किस तरह से मन्नतें पूरी करते हैं? मन्नतें सच्चे दिल से आके इसके पास आदमी हाथ जोड़ के गिड़गिड़ाए, माफ़ी मांगे, जो भी गलती कसूर हो उसके लिए क्षमा याचना करे, तो मालिक खुश हो जाया करते हैं। पूजा होती है? यहाँ देवता बंका बहादुर खोपा पाट की पूजा होती है। दानव बोलते हैं, क्या जी बोलते हैं? हाँ, ये बंका बहादुर दानव देवता है, खोपा का दानव देवता। चढ़ता है? यहाँ प्रसाद में बकरा चढ़ता है, दारू चढ़ता है मुर्गा चढ़ता है और फल चढ़ता है। पुराना कहावत हे कि मानव त देव, नइ मानव त पत्थर। ए कहावत खोपा धाम बर बिल्कुल सटीक बइठथे। इहाँ दानव म आम लोगन के आस्था अतका गहरा हे कि मन मांगा मुराद पूरा होथे। आस्था म अतका शक्ति होथे कि वो पत्थर म भी जान डाल देथे। सूरजपुर ले डिजिटल रिपोर्टर अख्तर अली के रिपोर्ट।